मंदिर में समा गइलू रे माई, कौने मंदिर में समा गइलू हो। दुआ पे आई बा भक्ता तोहार, कहिया रजई रे सुन पुकार, काहे के आसरा लगा गइलू रे माई रे माई रे माई, कौने मंदिर में समा गइलू रे माई, कौने मंदिर में समा गइलू हो। दुआ पे आई बा भक्ता तोहार, कहिया रजई रे सुन पुकार, काहे के आसरा लगा गइलू रे माई रे माई रे माई। भक्त क्या होता है? अरे कौने मंदिर में समा गइलू रे माई, कौने मंदिर में समा गइलू हो। पहाड़ पे छोड़ी के आजा, बेटा पुकारे माई दौड़ी के आजा, पहाड़ पे छोड़ी के आजा, बेटा पुकारे माई दौड़ी के आजा, गौरी के बाग वाली बाग के सवारी, लेके त्रिशूल और लेके कटारी, हरी राह बना गइलू रे माई रे माई रे माई। फिर कैसे बोलते हैं? अरे कौने मंदिर में समा गइलू रे माई, कौने मंदिर में समा गइलू हो। लाली चुनरिया सजा के ले रही, ढौलवा चरण में चढ़ैली, बेला चमेली के माला बनावल, फूल गुलाब से थाल सजावल, होली के कहवा छिपा गइलू रे माई रे माई। अरे कौने मंदिर में समा गइलू रे माई, कौने मंदिर में समा गइलू हो। आशीर्वाद दे के तम आई रही हैं, ताली बजाई जा तभी खुश होके आई रही हैं, और हम लोगों के आशीर्वाद दे के तभी जाइए। अरे कौने मंदिर में समा गइलू रे माई, कौने मंदिर में समा गइलू हो। दूसरे का भक्त गाता है, कैसे गाता है?
अरे आशिक के डोरी माई टूटू ना पाए।